बार के बात करत हन बेमेतरा जिला के, जिहां ए समय धान खरीदी म बारदाना के कमी ले संकट छाए हे, जेकर चलत किसान परेशान नजर आवत हे। उहें, धान के बिक्री नइ होए ले किसान मन आक्रोशित घलो हे। किसान नेता योगेश तिवारी के नेतृत्व म आज सैकड़ों किसान मन ट्रैक्टर म धान भर के कलेक्ट्रेट पहुंचिस, जिहां ओमन कलेक्टर कार्यालय के घेराव करके शासन अउ प्रशासन के खिलाफ जम के नाराबाजी करिस। किसान नेता योगेश तिवारी ह कांग्रेस ऊपर आरोप लगात कहिस कि दाना दाना ल खरीदे के बात कहइया सरकार आज किसान मन के धान ल नइ खरीदत हे। उहें, जिला म बारदाना के कालाबाजारी भी होत हे। किसान मन के संग समिति ह दुर्व्यवहार घलो करत हे। भी चाहे चुप शांत बैठने वाले लोग नहीं हैं। हम लोग किसानों की पीड़ा समझ रहे हैं। आज जाइए आप गांव गांव में, कितनी तकलीफ है, किसी को कर्जा देना है। अरे, किसान यहाँ तक निवेदन कर रहे हैं कि जिस बैंक से कर्जा लिया है, उतना धान कम से कम आप खरीद लीजिए, भले हम लोग बाद में बारदाना का बस्ता। अब भी लोग सुनने को तैयार नहीं है। ऐसे मनमानी चल रही सरकार। ऐसे सरकार अगर किसानों की सरकार है, अगर वो चाहती है, एक एक दाना खरीदना चाहिए, सही समय में इनका भुगतान होना चाहिए। जिनका धान बिक चुका है, उसका पैसा भी अभी तक भुगतान नहीं हुआ है।